संगवारी हो, हमन जात हन घाम में गिंजरे बर, अलकरहा घाम में। ने? कहाँ जात हस या? ए दीदी, ए दीदी, ए छेना मन ला देखो संगवारी हो, हा दे, कामे थोपे तेला। काकर घर जात हा? संगवारी सुने हो। अतका गर्मी में कोन ला शौक लागथे? हमन ला शौक लागथे ना दीदी घूमे के। अउ ये मन ला तो लगत भी नहीं रहता, स्कार्फ नहीं ओढ़े हे कुछ भी। ये देखो संगवारी हो, हमर गांव के, हाँ? ये दे, दिखत हे। अतका अंजोर में नहीं दिख भैया? मोबाइल के दिखत का? हाँ, हमर गांव के गली मोहल्ला देखो, सुनसान एकदम। दोपहर कहाँ रे, 12 बजे हे। हाँ, तो वही तो दोपहर है। 12 बजे हे, अउ एकदम सुनसान हे, गांव में कोई दिखत नहीं है दादा। 12 बजे नहीं, दोपहर का। गली मंझनिया, अउ मैं स्कार्फ ओढ़े हूँ दादा, एमन दीदी मन ला घामे नहीं लागे ना दीदी। अउ चलो संगवारी हो, आज हमन हा आप मन ला हमर जुन्ना घर ला दिखाबो ना दीदी। सबसे पुराना घर, जहाँ पहली हमर सासू माँ मन रहत रहिस हे। ए हरे बस्ती के चौक, ए रेंगत रेंगत थक जाथे, रुकत रुकत जाथे। संगवारी हो, ये दे देखो चौक, ये सब गांव में रथे ना या, ये वाला चौक सब गांव में रथे नहीं? मतलब हमर कंडेल गांव के चौक हरे। ये दे नवा गांव जाए के रास्ता है ना अंशिका? तो देखो संगवारी हो, इतना दुकान उकान है भाई यहाँ पे भी, मस्त दुकान है, अपना बाजार। हमरो गांव अच्छा है, बस एक चीज है, हमर गांव में बस नहीं चले ना दीदी, कहीं जाना है ना तो बस नहीं मिले भाई। सबसे पुराना दुकान कका मन के। यहाँ पे ना पहली संगवारी हो टेलीफोन रहा है, तो मैं यहाँ पे बात कर रहा हूँ। फोन आए नेहा के पापा के, तो यहीं पे आऊँ दीदी, कका बुलाल जाए। चौराहा। अउ ये हरे संगवारी हो हमर मन के जुन्ना घर। सबसे पहले काकर घर जाबो? पूनम घर। ये देखो संगवारी हो हमर जुन्ना घर। अउ ये हरे हमर देवर देवरानी घर, हाथ अलकरहा चुप्पर हे, दिखत नहीं। सबसे पहले यहाँ बैठो। अब आज हमन आहन सगा बैठे बर। और ये हरे संगवारी हो हमर सबसे पुराना जुन्ना घर। त अभी आप मन ला सबसे मिलाबो। मरनी हम दोनों जन एक साथ ससुराल हन, त ले नहीं आ, गले मिलत रहे का? ये दे मन गले मिलत हे। अब ये हमर बेटी, अब मैं का करे हो रे? खुश रह बेटा। त ये देखो गुड्डू कहाँ गए थे? आई, अब ये अभी फर्स्ट एकरे घर में आए हन, लोटा में पानी दे जा रहे, गोड़ धो। सगा मन धोथे कथे। अउ दू झन मन वहां बैठे, एक झन, ए दीदी कति चल दिस या? कूलर ला चालू करही कि कगवा गे, पहली लेकर कूलर दूसरा है, देख ना, अलग वाला। आई, ले चालू कर दादा। तो संगवारी हो, ए हरे हमर एक झन काका ससुर घर। का करत हो या? का करत हो रे? तोर मम्मी है या? यहाँ भी चल रहा है गाइस, तेरी पासा। लेने आ, हेलो करो ना। कैसे रहे बैठे ला, निकल नहीं रही है। हमला झांक के जा। ए दे, दे, दे। दया। ले दे गोड़ हाथ में। खुश रहो, सदा सुहागन रहो। का दिस रे तोला? लेकिन गर्मी दिन में बढ़िया है ना, टाइम पास बर, है ना या? गर्मी दिन बर बढ़िया है नहीं? क्या हुआ रे संगवारी हो मोर देवरानी? ये दे, यहू चोपिया इसे। ए, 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 चोपिया, चोपिया नहीं खेलते रे। एक ठन पलटी रहा तन बाकी। अरे, त एमन छह ठन कौड़ी रखे रे, हमन तो पांच रखथन। आई, हमला नहीं अइसन खेले बर। वही देख, वही देख, कैसे चोपिया है। अच्छा, दिख गया, गाइस। चार के, चार ठन पलटे हैं। हमन आठ का थन, पांच में पांच ठन। तो देखो, यहाँ हमर काकी सास घर, एक घाव दिखा रहे हम आप मन ला। ए काकी मन भी घर बना रहे, सब सो गए का? बात बन, चलो बड़े काकी घर जाओ। ए काकी मन के घर एती बन गे, अच्छा बन गिस ए दे। धीरे धीरे सबके घर बनत हे। अब यहाँ भी मोर एक झन काकी सास रथे संगवारी हो। अउ ये काकी मन सब सो हे अभी। ये घर में अभी शादी होइस हे। अहू हरे हमर काकी सास घर। का करत हो? भात साग रांधे के तैयारी। अभी आ? का साग रे? हमन खाए ला आथन, ते रांध के नहीं रखे हे। ए देखो संगवारी हो, मोर देवरानी, जल्दी जठा। ओ डहान हे हमर काकी। नोनी, ऐसे पकड़ त, ए करा, ऐसे पकड़, ऐसे। हाथ ला मत लाबे, नहीं काकी। चल दिखा। तोर बहिनी चल दी? चल दिस यार। हाँ। आज भर अउ रहि जा केहेंव, ते नहीं रहिस, ले नहीं बैठना दीदी। हाँ। ऑटो में चल दिस, 9 बजे वाला आथे नहीं। कौन गाँव रहथे वो? नेवई। कति रही नेवई? भेलई का हे, भेलई का ना। हाँ। बैठ ना दीदी, ही में। अंडा लाए रहिस हे, ओकर पापा ह, त कम हो गे। ए देखो संगवारी हो, काकी सास के घर। ए दे, ए डहान एकरो मन के बाड़ी बखरी हे। हमर पुराना घर हे संगवारी हो, ये ह। सब झन जब साथ में रहे। ए रे हमर काकी पाप हे। संगवारी हो, देसी फ्रिज। एक नंबर, नहीं, एक नंबर पानी लागिस, एकर पानी पिए हो तो एकदम मस्त। अच्छा लगत नहीं गुड़िया, बता तो। अरे, ठंडा लगत नहीं? ए तो हनुमान जैसे मुंह फुलो हे। ए में शरबत हे या? वो तो गुड़िया कर खाली हुई दन देवे। फ्रिज के पानी हमन ए हमर काकी सास हे, अंधियार अंधियार दिखत काकी। अंधियार अंधियार दिखत हे संगवारी। ले ना आधा ल पी ना। फ्रिज के पानी। अउ पीबे बेटी। संगवारी हो, हमन अब जात हन घर। बाय बाय या। चलो सुतबो एक कन घर में। चलो, चलो, चलो। जात हन काकी। चल, एकदम घाम हे। लाल बादल। कहाँ हमरा देखे के? हाँ, गाड़ी में बैठ के आबे काकी। काकी, काकी, गाड़ी हो गे, गाड़ी में आबे। हाँ, हाँ, भेजू। संगवारी हो, मन जात। कौन बेटा नहीं है? ए डाला देखो तो, देखो नहीं, ये दे, घाम के दिन में हाथ घूंघट ढाक ढाक के रेंगे में मजबूर हो गए हमन ननद मन घलक नया। बहू हरो का या? आई? हमरे गांव करो का या? कंडेल के? हाँ, ये, हाँ। सब घूंघट ढाक के रेंगो घाम में भी। देखो, इतना ज्यादा घाम हे। वंशिका, एला ओढ़ बेटी। हाँ। इधर हमर गांव के भारत भाई आत हे। एला घाम नहीं लागे, ना प्यास नहीं लागे। टंग टंग ले उघरा इतना घाम में। मोबाइल में ना काक मत भाग जाए। बेचारा लइका ल देख के कल्लई लागथे मोला। चप्पल भी नहीं पहने, देथे भी चप्पल वप्पल तो फेंक देथे ना। हाय हाय गर्मी। संगवारी हो, ए डहन बाजार होथे। दीदी, ओकर गोड़ ना आदत हो गे हो या बेचारा ला।